दलाल जी, दलाल जी, हेलो। ये करे बनता बताओ है घर पर घर बनावता अपन है हमनी के जनबा हमार कौन गति। हेलो दलाल जी, बताओ हो है आप है ये जनबा से बताओ है घर पर घर जोड़ाता हमनी के है जमीनिया हमार दिवा दल। हेलो दलाल जी, के हो? हाँ जी प्रणाम प्रणाम। अरे प्रणाम प्रणाम। और सब और सब बढ़िया रहुआ? हाँ आज सोचनी है नु कि आज चल के भेंटे कर ली। अच्छा कोनो जमीन उमीन लेवे के बा? ना ना रउआ याद होई जमीनिया हमरा के देले रहनी डुलुआ। रौरा के देले रहनी हम जमीन? जमीनवा हम ना लेले रहनी हऊ कब जी? रोज तो लोग जमीन लेवे आवेला लोग के देनी। अब हमरा तो याद क्रेटा गड़िया से आई रहनी ओ घड़ी हमरा लगे क्रेटा गाड़ी रहे। ओ तो अभी साइकिल से आइल बनी हो गइल बा सब समय ह। अच्छा अच्छा हाँ क्रेटा गाड़ी से हाँ चली सब तो पैसा लाग गई जमीन में रउए नु हमरा के जमीन देले रहनी। अच्छा तो लागबे करल तो धन नु हो। हाँ तो आखिर जमीन लहनी तो जमीनो तो धन हो। जमीन तो ले नहीं रहुआ कहनी क्यों में कदम मेट्रो आई हाँ तो आई आई है आई। मेट्रो तो ना आई अभी ले अच्छा है रुआ कहलन कि मेट्रो आई है मेट्रो ना आई रुआ कहनी कि गंगा जी आई हैं तो बालू बेची है। तो गंगा जी आई रहली नु? गंगा जी अली 2 दिन में चल गईली ओमे का बालू बेचाई ओ है गंगा जी चल गईली रुआ कहनी कि बालू बेचे ना बेच पौनी। फिर अब ही जौन बाटे फिर एगो आ गई का गई जमुना जी? जमुना जी ना आईली लेकिन हई देखी एगो चिट्ठी आ गई बा। जमीनिया चिट्ठी भेजलक हो? चिट्ठी है सरकार के चिट्ठी है देखी रउए दिहल जमीन है। अरे महाराज पूरा माने हम तो आज ले भाग्यशाली लोग देखले होखे। हाँ हाँ लेकिन रौरा जैसन भाग्यशाली आदमी ना देखले होखे। अच्छा ये बताई कि रउआ जब जमीनिया बेचनी हम किननी रउआ जौन कहनी तौन हम कहनी एकदम एकदम हैं? हाँ। ई चिट्ठी जौन बाटे ई का ह? देखिए में का लिखल बा गरमजरुआ मलिकान। अच्छा ये बताई कि गरमजरुआ मने का होला? गरमजरुआ मरने गरमजरुआ मने ओकर केहू माई बाप नहीं खे हैं? अरे केहू जमीन केहू के जमीन है रौरा समझ में नहीं खाओ। का रौरा ये धरती पर सबसे ज्यादा भाग्यशाली आदमी बनी। गरमजरुआ में गरमजरुआ में ना तो हम तो आज देखिए जमीन इतना बेचले बनी नु। हाँ हाँ आज ले ऐसा कागज हम केहू के आवत ना देखले रहनी। अच्छा बात सुनी हाँ कसकारी होला? हाँ कष्टकारी कसकारी होला नु? खतियानी कसकारी जमीन होला नु? हाँ, होला हैं? होला हाँ। ओकर का होला केहू के होला और रौरा बेच देनी बेच देनी। और ओकरा बाद भी लगान रौरा सरकार के देतानी। हाँ देतनी देतनी नु? सरकार के पैसा को टैक्स देतनी रसीद कटवाओ तनी नु? रसीद कटवाओ तनी। गरमजरुआ का कहला? गरमजरुआ मने सरकारी सरकारी हाँ सरकार के हाँ गरमजरुआ मने सरकार के। सरकार के मलिकान मने का कहला? मलिकान मने मालिक मालिक। हाँ सरकार के मालिक के सरकार के मालिक सरकार के मालिक के भई? हैं? कि जमीन सरकार के मालिक के भई? सरकार के मालिक के उ भइल जे जमीन किनलस। के किनलस जमीन? जमीन हम किननी रौरा के होइनी सरकार के मालिक होइनी नु जी। गरमजरुआ मलिकान गरमजरुआ मने सरकार के मने ई चिट्ठी दे देले बाकी मने गरमजरुआ मलिकान रहुए हम। अरे महाराज ई चिट्ठी रौरा के देले बा चिट्ठी रखे रखी। अब जितना टैक्स आई जमीन के हाँ। तो सरकार के लगे जाई। हाँ सरकार के मालिक के हम रौरा सरकार के मालिक मने उ चिट्ठी देले बाकी मने उ गरमजरुआ वाला के मालिक तू ही है। रौरा होगा नी तो
अरे बात सुनी सुनी ना, 10 लाख के रहला नु चिट्ठिया ना दी ना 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 रौरा पहले। जमीन 20 लाख में हमरा के दी ना हैं? दी ना रौरा ऊ जमीनवा तब सरकार के मालिक हमें के बताई है गरमजरुआ मलिकान जमीन हो ये चिट्ठी बहुत भाग से आवेला। बहुत भाग से ऐसन ऐसन हम आज ले इतना जमीन बेचले बनी जात कहाँ बनी सुनी ना अरे महाराज 20 लाख में दी कौन 5 लाख में बेचले रहनी नु हाँ। 20 लाख हम देतनी हमरा के जमीन ही दे दी हमरा ऐसन भागशाली आदमी ना मिली बात सुनी सुनी ना पहले बतिया तो अरे सुनी। सुनी तो सही महाराज अरे काम बाटे हमरा काम अरे बजाए अरे अरे काम का बात सुन हां हमरा के दे दी का हमरा के जमीन दे दी कतना में हमरा के दे दी कतना में 20 लाख में हम दे 20 लाख हाँ हमरे 2 करोड़ के उदी तब ना दे ए तो सुनी हाँ। इतना महंगा जमीन रोकड़ा के हम खरीदवा दे हां ठीक बा कुछ तो दी कुछो काहे कि दी हम अरे पैसा दे ना नीनू रोकड़ा सरकार के मालिक हो गई सुनी ना। है सरकार से पूरा विश्व डरेला डेराला कि ना डेराला ओकर मालिक रहुआ अच्छा ओकर गरमजरुआ मलिकान मलिकान ओकर मालिक रहुआ रोकी कुछ तो खर्चा दी हम रोकी एक सेकंड जय लक्ष्मी जय भगवान लक्ष्मी जी मत करी कुछ तो हमरा के दी मिठाइयो खाए लग दी हैं? मिठाइयो खाए लग दी 150 जोन होके हम आओ तनी हम अरे बतियाओ महाराज तनी हम बतियाओ ए तनी, महाराज सरकारी ना के ना लिए ना ना हम- पहले दी ना ना कुछ कुछ तो दी महाराज कुछ का दी तो- अरे कुछ मिठाई कर बचे सरकारी बाप सारा लगान रौरा लगे सरकार के मालिक रौरा लगे हम तो जानते ना हम अगर जानते नु के गरमजरुआ मलिकान जमीन हो तो जमीन हम ना लोग के दे। देबे ना करती ना नु। ना कबो ना आय दादा ए खातिर ले पकड़। चलिए हम मिठाई खा ले हैं? ठीक बा ठीक बा। लेकिन हाँ। बेचे कोई तो हमरा लगे आए हम बेचबे ना करब 20 लाख रुपया हम दे देम 5 लाख और कहेम देम काल सरकार के पुलिस उलिस ओजे आके जीप लगौले रहे लगाई ओकर मालिक है नु बॉडीगार्ड रुआ मिलता हाँ या। तब जरूर जहिया जोते जाम तोहिया देखे तोहिया देखम पूरा सरकार आई हो जी हाँ, ठीक क्या तो बा। मालिक है रहुआ मालिक हम हाँ जाई ठीक बा अरे मालिक हो गई नी हाँ हाँ ठीक ठीक साला जोगर मजरुआ मलिकान के मालिक हो गई जमीन के दलाल लगे हो यहाँ कुछ दी है ना अगर कुछ लेबे ना करम तो हम जमीन के दलाल कैसन यहाँ गौर मजरुआ बेच के हम राजा हो जमीन बुझाते नहीं। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह और ये वीडियो कैसा लागल हा लोग कमेंट करके जरूर बताएं। उससे पहले हमारा और आनंद मोहन पांडे मामा के तरफ से दशहरा के बहुत बहुत शुभकामना। माता रानी रोगल उनके घर में खुशी समृद्धि देश आ हमनी के वीडियो देख के हंसत रही मुस्कुरात रही। एंजॉय करी मेला के खूब एंजॉय करी और दशहरा घूमी और सब पर्व त्योहार आ रहल बा खूब मनाई पूजा पाठ करी खूब खाई पी एंजॉय करी और चैनल सब्सक्राइब नहीं करी सब्सक्राइब कर दी। काहे कि एजा से जब छोटो माल तो 1 सेकंड में रुआ पॉकेट में होखो रुआ आशीर्वाद दी और ऐसा ही खूब ऐसा ही हमने के वीडियो लेके आवत रहे सन। तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद। फेसबुक पे देखा तनी तो लाइक कर दी, यूट्यूब पर सब्सक्राइब कर दी, शेयर जरूर करी अपने हंसी या पड़ोसी के भी हंसाई। तो धन्यवाद, लव यू, जय माता दी, जय भोजपुरी।